रौरे मन के जोहार और जेके स्टडी चैनल में रौरे मन का स्वागत है। तो हमिन कल देख रही लोकोक्ति, हमिन चार भाग में देख ली लोकोक्ति, लोकोक्ति का हुएला और लोकोक्ति से संबंधित जितने भी शब्द रहें उकर के प्रस्तुत कर ली मोय है नहीं, और उकर मतलब भी तोहिन के बता लियो। ठीक है, तो तोहिन उ वीडियो को जरूर से जरूर देखा। ठीक है, तो आज से हमिन शुरू करबई नागपुरी बुझवाइल। ठीक है, नागपुरी बुझवाइल के हमिन शुरू करबई, जे कि हिंदी में पहेली भी कहल जाला। ठीक है, तो आज से हमिन नागपुरी बुझवाइल और आज का जो हो ये भाग एक है कहो। ठीक है, तो ई मन के तोहिन के याद रखे कहो। ठीक है, तो बिना किसी देरी कर आज कर क्लास के शुरू करत ही। तो सबसे पहले हम ये जानबई कि जो बुझवाइल है ये का होवेला। ठीक है, बुझवाइल से हम इनके का फायदा हुई, इके पढ़े से इके समझे से हम इनके का फायदा हुई, इका बारे में हम जानबे है ने। तो देखा थी पहेली जेके सादरी पे हमें का कहेला बुझवाइल है ने। तो जो पहेली है उकर से बुद्धि परीक्षा और बुद्धि विकास कर चीज है के है ना। तो हम इन देखा थे दो गो फायदा हुआ थे है नहीं, एगो बुद्धि कर परीक्षा कि तोर केते बुद्धि हो है नहीं, और बुद्धि हो केते इकर पता चलेला, और ई बुझवाइल से तोर बुद्धि कर विकास भी होवेला है नहीं। काले कि जो भी तोहिन के क्वेश्चन पूछल जाएला तो उके तोहिन सोचाला दिमाग से है ना। तो जेकर से दिमाग कर का होवेला, एक्सरसाइज होवेला, व्यायाम होवेला, और जेकर से तोर बुद्धि कर का हुई विकास भी होवेला। ठीक है, तो ये ले ये जो बुझवाइल है बुद्धि कर विकास ले काफ़ी महत्वपूर्ण है नहीं। तो हम अब चलीला बुझवाइल मन के जानबई और उकर मतलब का हुई उके भी हम लोग जानबई है नहीं। एक तरफ से कहबे तो बुझवाइल एक तरफ से का है के क्वेश्चन आंसर है के है नहीं। तो जैसन रौरे मन देखा था होते स्क्रीन में देखा, पहला पहेली है के मतलब बुझवाइल है के अंडा कर भीतरे साड़ा कर बोली, अंडा कर भीतरे साड़ा कर बोली, टिकर माने का हुई। एक तरफ से कहबे तो क्वेश्चन है के, तो तोहिन के सोचे खाओ और उकर आंसर भी देवे खाओ है नहीं। तो इकर माने होवेला घुंघरू। ठीक है, अब घुंघरू कैसे होता भाई, तो अंडा कर भीतरे साड़ा कर बोली है नहीं। अच्छा, तोहिन घुंघरू देख होबा है नहीं कि घुंघरू ऐसा अंडा तरी रहेला और भीतरे में एगो गोली तरी रहता है या कुछो रहते है नहीं, तो उके हिलाबे तो जो आवाज़ आवेला है नहीं, तो उके का साड़ा के तरह आवाज़ आवेला, तो उके हमिन का घुंघरू भी कह सकीला। ठीक है, अगला देख भाई, अररा फररा सुरली घास जेकर बीछे अंडा है नहीं। अररा फररा सुरली घास जैसन जेकर बीचे अंडा, तो के हमिन का कहबई, के हमिन आँख कहबई है नहीं। जैसन हमिन कर आँख है के, तो आँख के ऊपरे में का है के बाल है के, तो उके कहल जाता है अररा फरला सुरली घास। ठीक है, और जेकर बीच में का है के हमिन कर आँख है के है नहीं, तो यह इकर माने होवीला माने बुझवाइल कर अर्थ होवी। ठीक है, अगला हमिन देखबई, तो अगला का है कहो, तो अगला है कहो आयक जायक उके सोहाय जने जाय उ काठी खायक है नहीं। थोड़ा छोटका करत हो हाँ, तो आयक जायक उके सोहाय जने जाय उ का खाए काठी खाए है नहीं। तो उके का कहल जाएला, तो उके हमिन आइग कहबई है नहीं। जैसन जाड़ कर जमाना रहे, जैसन एक ठंडा ही मौसम है के, तो हमिन का आइग जलाइला नहीं, लकड़ी के जलाइला है नहीं। तो आइग कर जो लावा जलेला तो जने जायला आदमी मन हिया बैठल है किनारे किनारे, तो इकर से इकर जने जायला तो हुआ कर आदमी मन के बेस लगेला ठंडा में है नहीं। लेकिन कहल जायला कि काठी खाए, मतलब जो का है ये जो जलत है आइग वो का खाते, काठी माने लकड़ी खाते, तो इकर माने एहे होई। ठीक है, अगला देख भाई, ऊँट के गोटेक बुढ़िया चीची काँव कहेला, ऊँट के गोटेक बुढ़िया चिची काँव कहेला, तो के का कहबे हमें, ओके हमें ढेकी कहबे है नहीं। ढेकी तोहिन देखो बा गांव बटे, पता नहीं शहर में तोहिन के मिलेला कि नहीं, लेकिन ढेकी कैसन इस तरह से रहेला है नहीं। और हिया ऐसन तो हिया गढ़ा रहतो, तो हिया आदमी मन आयो मन बिहाने बिहान उठ के ढेकी चलाथु ना है नहीं, ढेकी चलाथु ना कुछ गुड़ी कूटे के ले, ठीक है। तो वो जो कूटे से जे आवाज आवेला तो उके चिची काव कहल जाए है हिया, ठीक है। तो यह है को कि उठ के बुढ़िया चिची काव कहेला, ओके हमीन का कहबे ढेकी कहबे, ठीक है। समझ में आले? मैं पूरा कोशिश करबो कि मैं तोहिन के बेस से समझा सकबो। अगर नहीं समझ में आवी हमार बात के तो जरूर तोहिन पूछा कमेंट में, ठीक है। अगला देखबे, उठ के गोटेक बुढ़िया एक बोझा दतुन खाएला। उठ के गोटेक बुढ़िया एक बोझा दातुन खाएला, एकर माने का हुई चूल्हा। बिहाने बिहान, जैसे आजकल तो ढेर सुविधा हो गलो है ना, तो हमीन भी जब छुआ रही तो मन बेरा हम देखत रही कि हमार दादी मन का करत रहे, चूल्हा में बिहान बिहान उठ के हिया लकड़ी डालत रहे और उके जलात रहे है नहीं। तो यह हो के एक बोझा का दातुन माने लकड़ी डाले कर बात है के हिया, तो क्या हम इनका कहवे चूल्हा, ठीक है। अगला है कि ऊपरे खोता जमीन कर भीतरे अंडा। ऊपरे खोता जमीन कर भीतरे अंडा, तो क्या हम इनका कहबै आलू, ठीक है। आलू के देखे बार रोपल है के और ऊपर में उकर पतई मन है ना, लेकिन जब इके कोड़बे तो गोल गोल आलू निकलेला है ना, और आलू के अंडा कैसे रहेला गोले गोल रहेला। तो यह ले हिया कहल जाए आलू के कि ऊपरे खोता जमीन कर भीतरे अंडा, ठीक है। अगला है कि एगो आदमी कर पाछे दांत। एगो आदमी कर पाछे दांत मतलब के हम इनका कहबै पटिया। चटाई मन के देखबा है नहीं, बांस का जो चटाई बनेला तो ऊपरे से एकदम बेस रहता, लेकिन उके तो पलटबा तो कैसे दांत तरी नहीं निकलल निकलल रहेला है नहीं, तो के कहल जाए है यहाँ पे पटिया के, ठीक है। अगला है कि एगो गाछे मुरही मुरही। एगो गाछे मुरही मुरही, ठीक है, उके हम इन कहल जाएला करंज कर फूल। तो इन करंज कर पेड़ देखो बा तो इनका जो फूल होवेला छोटका छोटका चरका चरका रंग कर है नहीं, तो ऐसा लगता कि का है मुरही है कहो है नहीं, तो हे ले कहला एगो गाछ जेकर में मुरही मुरही, उके हम इन का कहल जाएला करंज कहल जाएला, ठीक है। अगला देख भाई हमीन, एगो गाछे ढेला ही ढेला। एगो गाछे ढेला ही ढेला, तो क्या हम इनका कहबै बेल। बेल कर फल है नहीं, तो इन देखो बा बेल उकर गाछ में कैसा गोल गोल रहतो है ना, ढेला है ढेला तरी दिखेला है नहीं, तो उके ही हमल कहन जाए बेल। एगो गाछे ढेला ही ढेला। अगला है कि एगो गाछे मांदरे मांदर है नहीं, उके हम इनका कहबै कटहर माने कटहल। जो हिंदी भाषी मन है बा जो सादरी नागपुरी नहीं जानेला कटहर का होवेला, तो कटहर के हम हिंदी में कटहल कहल जाएला, ठीक है, जैक फ्रूट, ठीक है। तो ओकर गाछ में देखबा कटहल का गाछ में तो जब फलेला तो मुरुक फलेला है नहीं, तो ऐसा दिखेला कि का है के मांदरे मांदर लटकल है का ई गाछ में है नहीं। अगला है कि एगो गाछे हसुआ कर हसुआ भरल। एगो गाछे हसुआ भरल, तो ई का गाछ है के हम इनका कहबै तेतैर। तेतैर नागपुरी में कहल जाएला और के हिंदी में हम इनका कहिला इमली है नहीं। इमली कैसन दिसला हसुआ तरी दिसौला है नहीं, एकदम ऐसा रहतो है नहीं, तो कैसन हसुआ तरी दिखा दो है नहीं, तो इके ही कहल जाए है एगो गाछे हसुआ भरल तितैर, ठीक है। अगला देख भाई, एगो चीज के काट ले। एगो चीज के काट ले लहू नी निकलेला। एगो चीज के काट ले लहू नी निकलेला, ओके हम इनका कहबै, ओके हम इन कहबै नाखून। तो नाखून जब हम इन काटीला, जब हम इनका नाखून बड़ हो जाएला तो ओके काटीला तो लहू निकलेला, खून निकलेला नहीं ना, तो यह कहल जाए एगो चीज जेके काटे से लहू नी निकलेला, ओके हम इन का कहबै, ओके हम इन नाखून कहबै। अगला देखबै, एगो सुंदरी एके गोड़। एके एगो सुंदरी एके गोड़, ओके हमन का कहबै? खुखड़ी। खुखड़ी देखो बाने, खुखड़ी ऐसा रहेला, गोल सा रहता है ने, कितने सुंदर दिसेला है ना, लेकिन ओकर के एक एगो गोड़ हो, ठीक है, तो वह कहल जाए हो खुखड़ी। ओकर बाद हो एगो चीज के काटले नी कटाए, एगो चीज के काटले नी कटाए। यहाँ हम का देखली काटे से लहू नी निकलेला, लेकिन यहाँ का कहल जाए है एगो चीज तो इनका बताए खाओ जेके काटे से नहीं कटबे नहीं करेला, तो का है कि छाया। जैसे आदमी है कहे है नहीं, आदमी है कोई मान ले और इकर छाया हो हिया है नहीं, ये को छाया, और तो अगर छाया के काट बात तो काटाई नहीं कटाई, तो यह हिया कहल जाए है, ठीक है। अगला है कि एगो चलवैया 32 बुलवैया, एगो चलवैया 32 बुलवैया, मतलब एगो चलवैया मतलब का हुई? दांत और जीभ, ठीक है। एगो चलवैया मतलब एगो हो जीभ है नहीं, लेकिन जो दांत है के मतलब यहाँ 32 गो बुलवैया मतलब 32 गो दांत होवेला, और वही दांत तो हम इनकर मुँह से आवाज़ निकलावला है नहीं, माने कुछो बात हम इनकर रही तो कैसन दांत रहाऊ कहले यह ले कुछो बोलत ही है नहीं, लेकिन अगर हम इनकर दांते नहीं होतो, 32 गो दांते नहीं रहतो, तो हम इन कुछो भी बोल नहीं सकीला। तो यह हियाँ कहल जाते कि एगो चलवैया 32 गो बुलवैया। अगला है कि एगो छगरी कर पेटे दांत, एगो छगरी कर पेटे दांत, छगरी माने का होविला? छगरी माने होता बकरी, ठीक है। तो हियाँ का हो कुमनी कर पेट, कुमनी तो हिन देखो ऐसा ऐसा रहेला है नहीं, तो यहाँ कहल जाए, और हियाँ पे दांत तरी रहोला तो उके है कहल जाओ कुमनी कर पेट, ठीक है। अगला है कि एगो महल कर दुई गो खिड़की, एगो महल कर दुई गो खिड़की का होवी? वो होवी नाक। नाक तो हिन देख कर नहीं दुगो हो नहीं छेदा हो नाक में, तो का होगा? खिड़की हो। और एगो महल, महल तरी दिसौला हम इनकर नाक है नहीं, तो वही हो कि एगो महल दुई गो खिड़की। उकर बाद देख भाई एगो बुढ़िया उठते उठते कांदेला, एगो बुढ़िया उठते उठते कांदेला, ओके हम का कहबै? ढेकी। जैसे शुरू में हमें देख ली चिची काँव वाला है नहीं, तो उकर भी ढेकी के इस तरह से भी हमें पहली बुझवेल पूछ सकीला। एगो बुढ़िया उठते उठते कांदेला, ओके का कहल जाएला? ओके का कहल जाएला? ढेकी। अगला देखबै करिया खसी चरका लहू, करिया खसी चरका रहू, का कहबै? ओके हम कहबै हड़िया। हड़िया, हड़िया का होवी? पेय पदार्थ हो झारखंड का है नहीं, पेय पदार्थ हो। और जैसन हड़िया कहाँ से बनौला? चाउर से भी बनौला, ठीक है। और का कहबै? मड़ुआ है नहीं, मड़ुआ से भी बनल जाओला, ठीक है। तो हड़िया मड़ुआ जो रहेला वो करिया रहेला, तो है कहल जाए है कि करिया खसी चरका लहू है ना। तो हड़िया कौन रंग कर हो? चरका, चरका रंग कर रहुला हड़िया, ठीक है। तो के हड़िया। अगला है कि कौन चीज के काटेला कटुआया मन के कंदवाएला, कौन चीज के काटेला कंदवैया मन के कटुआया मन के कंदवाएला, तो का है कि प्याज। सभे जानेला कि प्याज के काटे से आँख से आंसू आवेला है नहीं, तो यह कहल जाए कौन चीज हो माने प्याज के हम काटबै तो जो काटे वाला मन है वो का कंधुन करथु ना, कांतु ना है नहीं, कंदवाए देवला, ठीक है। अगला है कि घरे दूरा नहीं आदमी है पर कोई बोले नहीं, ठीक है, बोले हो तो घरे दूरा नहीं, घर हेकौ पर दूरा नखौ, यह कहत हव हियाँ है नहीं। घरे दूरा नहीं मतलब घर हव पर दूरा नखौ, आदमी हव पर बोले नहीं, माने घर के भीतरे आदमी भी हव लेकिन वो कुछो बोलबे नहीं करोला, तू का हव? तू हव कब्र और मुर्दा, ठीक है। कब्र में घर तरी हव लेकिन वहाँ दूरा नहीं रहोला है नहीं, लेकिन उकर आदमी हव लेकिन उनका मुर्दा हो, पर उ कुछो बोलबे नहीं करेला, ठीक है। अगला हम देखबै छोटका छोटका डूबा बोकली ऐसन शोभा। छोटका छोटका डूबा बोकली ऐसन शोभा, तो होता दिया और बाती। छोटका छोटका डूबा मतलब इस तरह से दिया वाला रहा है नहीं, और इकर में जलत हो का दिया, और जो के देखे से हम इनके का बड़ी शोभा दिसेला, माने सुंदर दिसेला, है नहीं, यही कहल जाइए। उकर बाद है हरियर बिलाई चरका पूछ। हरियर बिलाई चरका पूछ, वो होके मुरई। मुरई माने मूली, ठीक है, समझ में आ गलो। हरियर माने हरियर का उकर का पतई, ठीक है, और जो पूछ बहल जाओ चरका से जो पूछ रहता माने मुरई, ठीक है। अगला है तार गाछे लाल गमछा। तार गाछे लाल गमछा, तार तड़ी पेड़ हो है नहीं, और उकर में का फलल हो मिर्चई। मिर्चई माने मिर्ची, मिर्च, लाल मिर्च, ठीक है, इकर माने हुई लाल मिर्च। तार गाछे लाल गमछा। उकरे बाद है अगला साल भर में कुबड़ हाथी। साल भर में कुबड़ हाथी माने होई हसुआ। हसुआ है के ऐसन, और कुबड़ हाथी लिखल हो है नहीं, कुबड़ हाथी माने हिया ऐसा ऐसा गढ़ा गढ़ा ऊपर नीचे रहो है नहीं, तो उके ही कहल जाए है कुबड़ हाथी, ठीक है। अगला देख भाई नटरी जनी पचरी नहीं। नटरी जनी पचरी नहीं, एकर माने होवी दिमाग, ठीक है। अगला देख भाई ऐठाल जनी कादो खाए। ऐठाल जनी कादो खाए, उकर माने होवी घोंघी, जो हम इन देखिला घोंघी के है नहीं, कादो में रहेला, कादे में मिलवला है नहीं। उकर बाद है अगला और ये आखिरी है के जाए तो पारेला आवे के नहीं पारेला। ओके हम इन का कहबै, ओके हम इन कहबै तीर, है नहीं, निकल जाएला तीर लेकिन का आ सकेला नहीं सकेला, तो हे कहल जाए कि जाए तो पारेला आवे के नहीं पारेला, ठीक है। तो आज हम इन देख ली बुझवाइल। उकर अगला भाग कैल आतो, लगभग मैं कोशिश करबो कि आज हो गलो 27 गो और कल लगभग 20 को देबो है नहीं, तो टोटल 47 गो हो जातो है नहीं। तो इतना ही 47 को अगर हम इन बुझवाइल के पढ़ लेबै तो जरूर इकर से तो जरूर आता है नहीं, तो हम इनके पूरा देखे है, ठीक है। तो आज कल का जो बुझवाइल क्लास रहे उके मैं बता लूँ और का होवेला बुझवाइल ओहो मैं बता लूँ है नहीं, बुद्धि कर परीक्षा और बुद्धि कर विकास, ठीक है। तो वीडियो को तो इनके पसंद आए होता होबा तो वीडियो को जरूर से जरूर शेयर करा, वीडियो को लाइक जरूर करा है नहीं, जिकर से मोय मोटिवेट होबा और अच्छा अच्छा वीडियो बनाए कर खातिर है नहीं, ठीक है। तो आज की क्लास के यहाँ समाप्त करत थी, तो आज कल बुझवाइल क्लास यहाँ समाप्त हुआ था और कल हम इन बुझवाइल कर अगला भाग में आबै और देखबै, ठीक है। तो इन अपन अपन घर में रहा, सुरक्षित रहा और अपन ध्यान देवा। बहुत बहुत धन्यवाद।